जय जगन्नाथ बंधुगण आज आमे जानिबा 17 सेप्टेम्बर 2024 मंगलवार दिनर मेष ठारू आरंभ करी मीन राशि पर्यंतर द्वादश राशिर राशिफल विषय किंतु ता पूर्वरु सर्वप्रथमे जानिबा आजिर पंजिका विषय। आज होची 17 सेप्टेम्बर 2024 मंगलवार भाद्रव शुक्ल पक्ष चतुर्दशी कन्या 2 दिन। आज शतभिषा नक्षत्र और कुंभ चंद्र। आजिर शुभ बेला प्रातः 5:41 रु दिवा 6:30 पर्यंत। आजिर सूर्योदय प्रातः 5:41। आजिर सूर्यास्त संध्या 5:54। आज मिथुन और मीन राशि पुरुष एवं मीन राशि महिला मानक घात चंद्र एवं मकर राशि घात बार। आज बीरिभक्षण निषेध। तो बंधुगण आसंतु जानिबा आजिर राशिफल विषय। ता पूर्वरु आम चैनल को जो माने नुआ करी आछंती तळे थिबा लाल रंगर सब्सक्राइब बटन को दबाई आम चैनल को सब्सक्राइब करंतु और पाखरे थिबा घंटी बटन को दबाई ऑल रे सिलेक्ट करंतु काहेकि ना आमे अपलोड करिथबा प्रत्येक वीडियो रो नोटिफिकेशन आपण सर्वप्रथमे पाई परिबे। तो प्रथमे जानिबा मेष राशि विषय। आज आपणक व्यवसाय क्षेत्र रे किछि अप्रत्याशित लाभर स्थिति उत्पन्न हेब। व्यवसाय क्षेत्र रे आपणको पूर्वरु करिथबा परिश्रमर शुभ परिणाम प्राप्ति हेब। साक्षात्कार रे सफलता मिलिब एवं पारिवारिक सदस्यंक पूर्ण समर्थन मिलिब। पितांक पक्षरु मार्गदर्शन और सहयोग प्राप्ति हेब एवं उज्जवल भविष्यतर मार्ग प्रशस्त हेब। कोनोसी महत्वपूर्ण निर्णय नेवा पूर्वरु परिवार सदस्यंक परामर्श अवश्य नियंतु। लाभर स्थिति उत्तम रहिबा कारणरु आर्थिक स्थिति मजबूत हेब। एही अवधि रे आपणको किछि कार्य रे उत्तम फल प्राप्ति हेब। सोशल मीडिया रे आपणक ख्याति रे वृद्धि घटिब एवं स्वास्थ्य अवस्था उत्तम अनुकूल रहिब तथा योगाभ्यास रु एकाग्रता बा निर्णय नेबा क्षमतार विकास हेब। आज आपण ओम नमः शिवाय मंत्र जप करंतु शुभ फल पाइबे। वृष राशि। आज आपणक कर्मठता व्यवसाय रे लाभप्रद स्थिति आनिबा पई सहायक साब्यस्त हेब। आपणक परिश्रम एवं निर्णय नेबा क्षमता उच्च अधिकारी को प्रभावित करिब। व्यावसायिक स्थिति रे सुधार आसिब। परिवार रे कोनसी सुखद समाचार को नहीं मन प्रसन्न रहिब। पारिवारिक सुख सुविधा रे आपण खर्च करिबे किंतु पितांक सम्मान करंतु। जीवन साथींक पक्षरु पूर्ण सहयोग मिलिब एवं संपर्क रे लागि रहितबा भूल बुझाबना दूर हेब। प्रेम जीवन रे समयर अभाव कारणरु किछि समस्या देखा देई पारि। आर्थिक स्थिति रे सुधार आसिब एवं राजकीय क्षेत्र रे पूर्वरु अटकी रहितबा धन प्राप्तिर जोग रही। आपणक आत्मविश्वास रे वृद्धि घटिब एवं आपणक सामाजिक वर्चस्व तथा जीवन स्तर विकास हेब। स्वास्थ्य अवस्था रे आपण शारीरिक ऊर्जा रे परिपूर्ण रहिबे जहा फल रे आपण विषम परिस्थिति रे मध्य नियंत्रण करि परिबे। आज आपण शिवलिंग रे जलाभिषेक करंतु शुभ फल पाइबे। मिथुन राशि। आज आपणक समस्त कार्य सरलता पूर्वक समाप्त हेब। भाग्य आज आपणक सपक्ष रे रहिब। पत्रकारिता तथा लेखनी सहित जोड़ी होइथिबा व्यक्ति को विशेष सम्मान तथा ख्याति प्राप्त हेब। व्यवसाय क्षेत्र रे किछि समय पूर्वरु देखा दउथवा अवरोध दूर हेब किंतु सामान्य रिस्क नेबाकु पड़ी पारे। जीवन साथींक पक्षरु सहयोग लागि रहिब किंतु तांक स्वास्थ्य अवस्थार विषय ध्यान रखंतु। परिवार सदस्यंक सहित उत्तम समय अतिबाहित करिवे जहा फल रे मानसिक शांति मिलिब किंतु प्रेम संबंध रे सतर्क रहिबार आवश्यकता रहिछि अन्यथा संपर्क रे फाट सृष्टि होई पारे। माता पितांक पक्षरु स्नेह तथा आशीर्वाद मिलिब एवं आकस्मिक धन प्राप्तिर जोग रहिछि। आयर नुआ स्रोतरु धन लाभ हेब। विद्यार्थी छात्र छात्री माननकु निज मनपसंद क्षेत्र रे आगकु बढ़िबार अवसर मिलिब। सरकारी कोर्ट कचेरी वाद विवाद रे सफलता पाइबे एवं स्वास्थ्य अवस्था रे
पेट संबंधित कौनसी समस्या आपनंकु हैरान करिब। आज आपण गोमाता खाइबाकु दियंतु शुभ फल पाइबे। कर्कट राशि आज आपणक चाकरी और व्यवसाय रे किछि अनावश्यक व्यवधान उत्पन्न होई पारे, सेथिपाई निज बाणी रे नियंत्रण बजाय रखंतु। अधिकारी पक्षरु निज संबंध को ध्यान रे रखंतु। रोजगार रे परिवर्तन पाई एही समय अनुकूल नुहे। विद्यार्थी छात्र छात्री मानंकु निज लक्ष्य प्राप्त करिबा पाई अधिक परिश्रम करिबाकु पड़िबो। परिवार सदस्यंक संपर्क रे सामान्य मनमतांतर उत्पन्न होई पारे। आपणक इष्ट बंधुंक ठारू कौनसी अप्रिय समाचार मिली पारे। अत्यधिक कार्य व्यस्तता और धाँ दौड़ा तथा खर्च कारणरू मानसिक चिंतार सामना करबाकू पड़िबो, किंतु माता पितांक आशीर्वादरू समस्यार समाधान प्राप्ति हेबो। धैर्यवान तथा एकाग्र चित्त होई निज कर्तव्यर निर्वाहन करिवे। प्रेम संपर्क रे किछि समस्या देखा देई पारे। आपणक अनावश्यक खर्च रे वृद्धि घटिबो एवं आर्थिक स्थिति असंतुलित हेबो। आयर नुआ स्रोत रे ध्यान केंद्रित करिवार आवश्यकता रहिछि। स्वास्थ्य अवस्था सामान्य रहिबो। आज आपण बजरंग बाण पाठ करंतु शुभ फल पाइबे। सिंह राशि आज आपणक मित्रंक संख्या रे वृद्धि घटिबो। कौनसी बंधु मित्रंक ठारू आपणको अप्रत्याशित रूप रे कार्य क्षेत्र रे सहायक सिद्ध हेबो। सामाजिक क्षेत्र रे आपणक प्रतिष्ठार विस्तार हेबो। कार्यभार रे वृद्धि घटिबो एवं आपणको आशातीत परिणाम पाइबा पई अधिक परिश्रम करिबाकू पड़िबो। परिवार रे जीवन साथींक सहित उत्तम समय व्यतीत करिबे। जदि विवाह हेतु प्रयासरत ताहले सुखद समाचार मिलिबो। मांगलिक कार्यक्रमर रूपरेखा प्रस्तुत करिबे एवं पितांक पक्षरु पूर्ण सहयोग और आशीर्वाद मिलिबो। आर्थिक स्थिति आहुरी सुदृढ़ हेबो। जदि व्यवसाय रे कौनसी नुआ निवेशकंक संधान करुछंती ताहले सफल हेबे। अधिकारी वर्ग तथा सहकर्मींक समर्थन मिलिबो एवं स्वास्थ्य संबंधित छोट छोट समस्या आपणक मार्ग रे अवरोध उत्पन्न करि पारे। आज आपण असहाय व्यक्ति को सहाय्य करंतु शुभ फल पाइबे। कन्या राशि आज आपण कार्य क्षेत्र रे सफलता अर्जन करिवे। आपण शत्रु मानंकु निज बुद्धि बल और चातुर्य बल रे परास्त करिवे। आपणक सामना रे संभावनार नूतन द्वार खोलिबो। शिक्षा क्षेत्र तथा परामर्शदातांक रूप रे कार्य करुथुवा व्यक्ति को विशेष लाभ मिलिबो। परिवार सहयोग मिलिबो एवं भाई भौणीक मार्गदर्शन तथा पूर्ण सहयोग प्राप्ति हेबो। भविष्यतर योजना को नहीं आपण चर्चा करिवे एवं समस्यार समाधान खोजिवे। आपणक व्यवहार कुशलता तथा कर्मठता कार्य क्षेत्र रे सहायक सिद्ध हेबो। प्रेम जीवन रे नुआ उत्साहर अनुभव करिवे एवं नुआ व्यापारिक भागीदारी तथा नुआ पुंजी निवेश रे आर्थिक सफलता पाइबे। आपणक द्वारा पूर्वरु निया जाइथुवा कोनोसी महत्वपूर्ण निर्णय आज सठिक साब्यस्त हेबो। आपणक आत्मविश्वास रे वृद्धि घटिबो। अटकी रहितवा कार्य रे गति आसीबो एवं आपणक स्वास्थ्य मध्य आज उत्तम अनुकूल रहिबो। आज आपण हनुमान चालीसार पाठ करंतु शुभ फल पाइबे। तुला राशि आज अधिकारी वर्गरू प्रोत्साहन प्राप्ति हेबो। रक्षा क्षेत्र रे जोड़ी होइथवा व्यक्ति जस अर्जन करिवे। विद्यार्थी छात्र छात्री मानंक पई दिनटी शुभ फलदायक साब्यस्त हेबो एवं उच्च शिक्षार मार्ग प्रशस्त हेबो। रोजगार क्षेत्र रे आपणको निज कौशल देखिबार अवसर मिलिबो। कार्य क्षेत्र रे षडयंत्रर शिकार हेबाटू सतर्क रुहंतु एवं परिवार रे कठोर बाणीर प्रयोगरू सावधान रुहंतु। निज जीत और आवेश रे नियंत्रण रखंतु। जीवन साथी सहित निज संपर्कर विषय ध्यान रखंतु। मानसिक चिंतारू आज आपण को दूरे रहिबा उचित एवं यह व्यतीत पितांक स्वास्थ्य अवस्थार मध्य विशेष ध्यान रखिबाकू पड़िबो। गृहर साजसज्जा जनित खर्च रे वृद्धि घटिबो। आर्थिक स्थिति आपणक चिंतारे मध्य वृद्धि करिबो। कार्य क्षेत्र रे शिथिलता कारणरू मन व्यथित हेबो। विशेष करी जानवाहन चलाचल और अग्नि प्रयोगरू आपणको दूरे रहिबा उचित। आज आपण हनुमान चालीसार पाठ करंतु शुभ फल पाइबे। बिछा राशि आज आपणक स्वभाव
ତଥା କାର୍ଯ୍ୟଶୈଳୀ ସ୍ୱ ଅବଲୋକନର ଅବସର ପ୍ରଦାନ କରିବ। ଭବିଷ୍ୟତର ଯୋଜନା ବିଷୟରେ ବିଚାର ବିମର୍ଶ କରିବେ, କିନ୍ତୁ କୌଣସି ଛୋଟ ବଡ଼ ଅବସରକୁ ହାତଛଡ଼ା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ପରିବାର ସଦସ୍ୟଙ୍କ ସହିତ ଉତ୍ତମ ସମୟ ବ୍ୟତୀତ କରିବେ। ଗୃହ ଉପକରଣ କ୍ରୟ କରି ଆପଣ ଖର୍ଚ୍ଚାନ୍ତ ହେବେ ଏବଂ ଗୃହର କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସମସ୍ୟାକୁ ନେଇ ଆପଣ ଚିନ୍ତିତ ରହିବେ। ମାତାଙ୍କ ସହିତ ବୈଚାରିକ ମତଭେଦ ଦେଖାଦେଇପାରେ ଏବଂ ଧନହାନି କାରଣରୁ କିଛି କାର୍ଯ୍ୟରେ ଅସ୍ଥାୟୀ ଅବରୋଧ ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇପାରେ। ଆର୍ଥିକ ରୂପରେ ସ୍ଥିତି କିଛି ଚିନ୍ତାଜନକ ରହିବ ଏବଂ ବାଣିଜ୍ୟ ବ୍ୟବସାୟ କ୍ଷେତ୍ରରେ ବିସ୍ତାର ଯୋଜନାରେ ଆପଣ କାର୍ଯ୍ୟ କରିବେ। ଆପଣଙ୍କୁ କିଛି ମାନସିକ ସମସ୍ୟା ହଇରାଣ କରିବ, ସେଥିପାଇଁ ମନକୁ ଏକାଗ୍ର ତଥା ଶାନ୍ତ ରଖିବାର ପ୍ରୟାସ କରନ୍ତୁ। ଆଜି ଆପଣ ଶିବଲିଙ୍ଗରେ ବେଲପତ୍ର ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। ଧନୁରାଶି, ଆଜି ଆପଣଙ୍କ ମାନ ସମ୍ମାନ ଓ ଯଶରେ ବୃଦ୍ଧି ଘଟିବ। ସମାଜ ସେବା କାର୍ଯ୍ୟରେ ପ୍ରସନ୍ନତା ସହିତ ଆପଣ ଭାଗ ନେବେ। ଲୋକେ ଆପଣଙ୍କ କାର୍ଯ୍ୟ ଓ ଆପଣଙ୍କ ପ୍ରଶଂସା କରିବେ। ରାଜନୈତିକ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବର୍ଚସ୍ୱ ତଥା ପରାକ୍ରମରେ ବୃଦ୍ଧି ଘଟିବ। ବନ୍ଧୁମିତ୍ରଙ୍କ ସହଯୋଗରୁ କିଛି ସମ୍ପର୍କ ସ୍ଥାପନ ହେବ, ଯାହା ଭବିଷ୍ୟତରେ ବ୍ୟବସାୟିକ ଉପଲବ୍ଧିର କାରଣ ହେବ। ପରିବାରରେ ହସ ଖୁସିର ବାତାବରଣ ଲାଗି ରହିବ। ଭାଇମାନଙ୍କ ଠାରୁ ବିଶେଷ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ପ୍ରେମ ଜୀବନରେ ସମ୍ପର୍କରେ ମଧୁରତା ଆସିବ ଏବଂ ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସହିତ କୌଣସି ମନୋରଞ୍ଜନ ଧର୍ମୀ ଯାତ୍ରା କରିପାରନ୍ତି। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ସୁଦୃଢ଼ ରହିବ ଏବଂ କିଛି ଧନ ସଞ୍ଚୟ ମଧ୍ୟ ଆପଣ କରିପାରିବେ। ଆପଣ ନିଜ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ସଫଳତାପୂର୍ବକ ବିସ୍ତାର କରିବେ। ଆଜି ଆପଣ କୌଣସି ମହତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବିଶେଷ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହିତ ଦେଖା ସାକ୍ଷାତ କରିପାରନ୍ତି, ଯାହାର ଲାଭ ଆପଣ ଭବିଷ୍ୟତରେ ପାଇପାରିବେ, କିନ୍ତୁ ଅଯଥା ବାଦବିବାଦରୁ ଆପଣ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ଆଜି ଆପଣ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ତିଳ ମିଶ୍ରିତ ଜଳ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। ମକର ରାଶି, ଆଜି ଆପଣଙ୍କ ବାଣୀର ମଧୁରତା ଆପଣଙ୍କ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱର ଅଂଶ ରହିବ। ବାଣିଜ୍ୟ ବ୍ୟବସାୟରେ ନୂଆ ସ୍ରୋତରୁ ଲାଭର ସ୍ଥିତି ନିର୍ମାଣ ହେବ। ଆପଣଙ୍କ ପ୍ରେଜେଣ୍ଟେସନରେ ଏକ ନୂଆ ଚମକ ଆସିବ। କୌଣସି ଅନଲାଇନ୍ ସାକ୍ଷାତକାରରେ ଯଦି ଆପଣ ଭାଗ ନେଉଛନ୍ତି ତ ସେଥିରେ ସଫଳତା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପାଇବେ। ପରିବାରରେ ସୁଖଦ ବାତାବରଣ ଲାଗି ରହିବ। ସମ୍ପତ୍ତି ସମ୍ବନ୍ଧିତ ବାଦବିବାଦ କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ମଧ୍ୟସ୍ଥତାରେ ସମାଧାନ ହେବ। ପିତାଙ୍କ ମାର୍ଗଦର୍ଶନ ବା ସହଯୋଗ ମିଳିବ ଏବଂ ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ ଘନିଷ୍ଠତା ଆସିବ। ଆପଣ ପରିବାରକୁ ଧନଠାରୁ ଅଧିକ ମହତ୍ୱ ଦେବେ ଏବଂ ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କ ମଜବୁତ ହେବ। ଛୋଟ ପିଲାଙ୍କ ସହିତ ଉତ୍ତମ ସମୟ ବ୍ୟତୀତ ହେବ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ମଜବୁତ ହେବାକୁ ଲାଗିବ ତଥା ଆପଣଙ୍କ ସୁଖ ସମୃଦ୍ଧିର ବିକାଶ ହେବ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କୁ ନିଜ ଭବିଷ୍ୟତ ବିଷୟରେ ରଣନୀତି ପ୍ରସ୍ତୁତ କରିବାର ଅବସର ମିଳିବ। ପରିବାର ସଦସ୍ୟଙ୍କ ପକ୍ଷରୁ ପୂର୍ଣ୍ଣ ସହଯୋଗ ମିଳିବ ଏବଂ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥା ଉତ୍ତମ ଅନୁକୂଳ ରହିଛି। ଆଜି ଆପଣ ଶିବଲିଙ୍ଗରେ ବେଲପତ୍ର ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। କୁମ୍ଭ ରାଶି, ଆଜି ଆପଣଙ୍କ ବାଣିଜ୍ୟ ତଥା ବ୍ୟବସାୟରେ ଆସୁଥିବା ପରିବର୍ତ୍ତନ ଆପଣଙ୍କୁ ସକାରାତ୍ମକ ପରିଣାମ ପ୍ରଦାନ କରିବ। ବ୍ୟବସାୟ କ୍ଷେତ୍ରର ବିସ୍ତାର ହେବ। ରାଜନୀତି କ୍ଷେତ୍ରରେ ଯୋଡ଼ି ହୋଇଥିବା ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷ ଭାବରେ ଲାଭାନ୍ୱିତ ହେବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ଖ୍ୟାତିର ବିସ୍ତାର ହେବା ନିଶ୍ଚିତ। ଜୀବନ ସାଥୀଙ୍କ ପକ୍ଷରୁ ପୂର୍ଣ୍ଣ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତି ହେବ ଏବଂ ପାରିବାରିକ ସୁଖ ସମୃଦ୍ଧିରେ ବୃଦ୍ଧି ଘଟିବ। କୌଣସି ପୁରୁଣା ସମ୍ପତ୍ତି ମିଳିବାର ମଧ୍ୟ ପ୍ରବଳ ଯୋଗ ରହିଛି। ବୟୋଜ୍ୟେଷ୍ଠଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତି ହେବ ଏବଂ ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ସହିତ ଆପଣ ଉତ୍ତମ ସମୟ ବ୍ୟତୀତ କରିବେ। ବନ୍ଧୁମିତ୍ରଙ୍କ ସହିତ ସାମାଜିକ ଚର୍ଚ୍ଚାରେ ଭାଗ ନେବେ ଏବଂ ସମସ୍ତେ ଆପଣଙ୍କ ଦୃଷ୍ଟିକୋଣକୁ ସମ୍ମାନ କରିବେ। ଦୈନିକ ବ୍ୟବସାୟୀମାନଙ୍କ ପାଇଁ ସମୟ ଅପେକ୍ଷାକୃତ ଅନୁକୂଳ ରହିବ ଏବଂ ନଗଦ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହେବ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଦରକାରୀ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହଯୋଗ କରିପାରିବେ। ଆପଣଙ୍କ ବାଣୀ ରୋଗୀଙ୍କୁ ସାନ୍ତ୍ୱନା ପ୍ରଦାନ କରିବ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କୁ ନିଜ ପ୍ରତିଭା ପ୍ରଦର୍ଶିତ କରିବାର ଅବସର ମିଳିବ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥାରେ କିଛି ଶାରୀରିକ ପୀଡ଼ା ଅନୁଭବ କରିବେ। ଆଜି ଆପଣ ହନୁମାନ ଷ୍ଟକ ପାଠ କରନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। ମୀନ ରାଶି, ଆଜି ଆପଣଙ୍କୁ ବ୍ୟବସାୟ ସମ୍ବନ୍ଧିତ କିଛି ସମସ୍ୟା
ମାନସିକ ଚିନ୍ତିତ କରିବ। ସ୍ଥାନୀୟ ସଂସ୍ଥା ସହିତ କାର୍ଯ୍ୟରେ ଆଗକୁ ବଢ଼ିବାର ପ୍ରୟତ୍ନ କରିବେ ଏବଂ ନିଜ ସହକର୍ମୀଙ୍କ ସହିତ ବ୍ୟବସାୟ ସ୍ଥିତିର ବିଚାର କରିବେ। ପରିବାରରେ ବିଘ୍ନ ଉତ୍ପନ୍ନ ହେବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ ଏବଂ କଠୋର ବାଣୀର ପ୍ରୟୋଗରୁ ସତର୍କ ରୁହନ୍ତୁ। ଜିଦି ଓ ଆବେଶରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ରଖନ୍ତୁ। ଛୋଟ ପିଲାମାନଙ୍କ ସହିତ ସୁଖଦ ସମୟ ବ୍ୟତୀତ କରିବେ। ବନ୍ଧୁମିତ୍ରଙ୍କ ପରାମର୍ଶ ଲାଭଦାୟକ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ପିତାଙ୍କ ମାର୍ଗଦର୍ଶନ ଆପଣଙ୍କ ପରିଶ୍ରମକୁ ସଫଳତା ପ୍ରଦାନ କରିବ। ବଡ଼ ଭାଇ ଭଉଣୀ ତଥା ପରିବାରର ବିଶେଷ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥାର ବିଷୟରେ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତିକୁ ନେଇ ଆପଣ ସାମାନ୍ୟ ଚିନ୍ତିତ ରହିବେ, କିନ୍ତୁ ଭବିଷ୍ୟତରେ ଆଶାଜନକ ପରିଣାମ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ପରିସ୍ଥିତି ଅନୁକୂଳ ରହିବ ନାହିଁ ଏବଂ ରୋଜଗାର କ୍ଷେତ୍ରରେ କରିଥିବା ପ୍ରୟାସ ମଧ୍ୟ ଅସଫଳ ହେବ, କିନ୍ତୁ ନିଜ ଏକାଗ୍ରତା ବଜାୟ ରଖନ୍ତୁ, ସଫଳତା ପାଇବେ। ମାନସିକ ଚିନ୍ତା ଆପଣଙ୍କ ନିର୍ଣ୍ଣୟ ନେବା କ୍ଷମତାକୁ ପ୍ରଭାବିତ କରିବ। ଆଜି ଆପଣ ଶ୍ରୀ ଲକ୍ଷ୍ମୀନାରାୟଣଙ୍କ ପୂଜାର୍ଚ୍ଚନା କରନ୍ତୁ, ଶୁଭଫଳ ପାଇବେ। ତ ବନ୍ଧୁଗଣ, ଏହା ଥିଲା ଆଜିର ରାଶିଫଳ ବିଷୟରେ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ, ଲାଇକ୍, ସେୟାର ଓ କମେଣ୍ଟ କରି ଜଣାନ୍ତୁ ଏବଂ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।